बाबा वाह अलबत्ते अलबत। अब हम कनिया कि मेहरारू कह तरी सकी आंगनबाड़ी में अला कह तरी सकी अब रुआ जाएगे काम के हमने के मीटिंग अटेंड कर ले सो तरवा कह तरी की शिकायत करतनी अरे वह कौनो पूंजी ना जुड़े तो चौहाना का मौगी जुड़े ले हैं आंगनबाड़ी में कह दूं तो खिसिया जीवो। हाँ आंगनबाड़ी में चाहे चाहे मास्टरी में मैंने मेरे कितने बात पूछन तो हम कि कुछ ना रुआ जुड़न तो खाली चौहान का मौगी लोग कौन तो हम रवा मौगी के जाहे ना कहन तो हम कि तनी हमरा ई बुझानतम कि हम तो उ तो सारी रही तो कुंवारे में बहुत अली बतियंतन तो आपका बिहला पर बतियंतन आए है चली गिरी बाबा शिकायत ना करी हम एगो है गाना के भाव बा समझ नहीं गाना के भाव बा आज रुआ के गौने से ऐसा गुदरा देता नहीं हम कि दुताला पर चढ़ जाई। हाँ दुताला पर आ दुताला पर चढ़ जब दुताला तो वही जा करावे लगे रुआ सहाला गाना कहीं बोल सुनी। हा मिस्र जी झंडा गाड़ा तारे पंडा जी आंख मारे तारे और नंबर बानू चौहाना लिखले बा कि मिस्र जी जड़ी बूटी खा के हारी गईले आवे खातिर पाड़े बाबा मुहावा फुलाइले मिस्र जी जड़ी बूटी खा के हारी गईले आवे खातिर पाड़े बाबा मुहावा फुलल जत गिरी जी के जाइल पारी गिरी हो बाबा गिर जाइबा गिरी हो बाबा गिर जाइबा लोगबा है ताली दी मारी बाबा हो कहीं गिर जाइबा लोगबा है ताली दी मारी अब मिस्र जी जड़ी बूटी खा के हारी गईले खातिर पाड़े बाबा मुहावा फुलाइले मिस्र जी जड़ी बूटी खा के हारी गईले खातिर पाड़े बाबा मुहावा फुलल जब गिरी जी के जाइल पारी बाबा हो कहीं गिर जाइबा गिरी हो बाबा गिर जाइबा लोगबा है ताली दी मारी बाबा हो कहीं गिर जाइबा लोगबा है ताली दी मारी हंसत रहा हंसत रहा ये सोनोटेक कंपनी है कि सनीचरिया तो इनका सुपर हिट कर देनी है। पगली सुना लोगी हमारा उम्र नहीं खेना चाहिए लेकिन कलाकार बूढ़ हो जाला लेकिन अगर काला बूढ़ ना होता का गिरी बाबा तो नियंत्रण पर ध्यान दी अरे छोटे बाटे दे हल्ला हमारा बोली हो एकनी से का करे लाठी ठोली हो मेला हो झूठ हुट के बाबे होई झमेला हो अरे छोट बाटी दी हल मोहर बोली हो आहे कनी से करे लाठी ठोली हो हाय तो अब मायापुर के मेला हो आ झूठहू के करे झमेला हो अजन बैबा झूठ झुरैबा अजन बैबा झूठ झुरैबा रह बाबा रहन सुधार बाबा पिछला जाइबा कहीं पिछला जाइबा लोगबा है दी लालकारी
हो बिछला जाइब लोग बाह दी लालकारी उड़ जा फुदुगी क्या ना छे और नहीं तरी छौंची कुचा अच्छे बाबा एगो बात हम पूछत रुआ से ये लोग का समझे रुआ ये लोग का समझे ले दोसरा के मौगी का समझी ले अरे बूझा मत दूजिया के चान हो छन भर के बाड़ी में हमान हो ये शरीर के रुआ ठीक से चिन्हत नहीं की इनका जे चक्कर में पर गईले साचो घर से बेघर भइले समझाओ बानी करवा में पूछो मत तू जिया के चान हो छन भर के बाड़ी में हमान हो इनका जे चक्कर में यार पर गईले साचो घर से बेघर भइले अरे कहना कमानी जिद मत ठानी कहना कमानी जिद मत ठानी मत बनी पूर्वक नारी बाबा हो ढिमला जाइबा कहीं ढिमला जाइबा लोकबा रे लालकारी बाबा हो ढिमला जाइब लोग आबादी लाल देखा कितना भीड़ बा आई तो बाबा आई तो ने गाने का जवाब लगाई तो देख खिड़ी और बढ़ाओ तनी